जय जोहार संगवारी हो, आज हमन बनाबो मोमोज। एला बनाना कोई झंझट वाला काम नइ हे, बहुत ही आसान अउ जल्दी बन के तैयार हो जाथे। एला आप मन घर म एक बार जरूर ट्राई करो संगवारी हो, काफी स्वादिष्ट लगथे। त चलो मोमोज बनाए के विधि शुरू करथन। वेज मोमोज बनाए बर सबले पहले हमन आटा तैयार कर लेथन। त इहाँ मैं हर 1 कप मैदा ले हव। अब हमन एमा 1 छोटे चम्मच नमक अउ 1 छोटे चम्मच रिफाइंड तेल डाल के एला बढ़िया से मिला लेबो। एला बढ़िया से मिलाए के बाद एमा थोड़-थोड़ पानी डाल के एकर सख्त आटा गूंथ लेबो। मतलब ना ज़्यादा टाइट, ना ज़्यादा ढीला, एकदम मुलायम से गूंथना हे। अउ हमन ला एमा गुनगुना पानी के बिल्कुल भी इस्तेमाल नइ करना हे संगवारी हो। बस हमन ला एला नॉर्मल पानी या आप मन चाहो त एला ठंडा पानी ले भी गूंथ सकत हव, ओकर ले भी मोमोज हर एकदम मुलायम बनही। ये हमर आटा हर बढ़िया से सख्त गूंथ के तैयार हे। अब ऐसे कोई सा भी कपड़ा ला हल्का सा गीला करके एला ढक के 10-15 मिनट बर रख देबो। तब तक हमन मोमोज के अंदर भरे बर मिश्रण बना लेथन। त इहाँ मैं हर ले हव 1 कटोरी घिसे हुए पत्ता गोभी, आधा कटोरी घिसे हुए गाजर, आधा कटोरी बारीक कटे प्याज, थोड़े से घिसे हुए अदरक, थोड़े से बारीक कटे हरी मिर्च, स्वाद अनुसार नमक अउ 1 चम्मच काली मिर्च के पाउडर डाल के एमन ला बढ़िया से ऐसे दबा-दबा के मिलाना हे, जेकर ले एमा के सारा पानी ह निकल जाए। अउ अब हमन एला ऐसे निचोड़ के एकर सारा पानी ला बढ़िया से निकाल लेबो। ये हमन पानी ला निकाल ले हन। अउ ये जो आप मन पानी देखत हो ना संगवारी हो, एला फेंकहू झन, एहर शरीर बर काफी लाभदायक होथे। त आप मन एला सब्जी या फिर सूप म डाल के इस्तेमाल कर सकत हव। अउ अब मिश्रण ला कपड़ा ले अलग कर लेबो। आप मन देख सकत हव कि हमर मिश्रण ह कत्ता अच्छा से सूख चुके हे। अब हमन एमा 1 चम्मच तेल डाल देबो, जेकर ले एमा नमी बने रही। अउ जब हमन एला भाप म पकाबो, त एमा के मिश्रण हर सूखय नइ। त ये हमर मिश्रण ला तेल के साथ बढ़िया से मिला ले हन। अब हमन आटा ला देख लेथन, ओला रखे 15 मिनट हो चुके हे। आटा हर हमर काफी अच्छा से सेट हो चुके हे। अब हमन एकर छोटे-छोटे लोई तोड़ लेबो। ये हमन सब लोई ला तोड़ ले हन। अब हमन मोमोज बनाए के विधि चालू करथन। सबले पहली एक लोई लेके ओला गोल कर लेबो। अउ अब लोई ला सूखा मैदा म डाल के एला बेलबो। हमन ला एला बहुत बड़े नइ बेलना हे, बस जैसे पूड़ी ला बनाथन ना, ओतने ही बड़े हमन ला एकर साइज ला रखना हे। अउ ये हमन लोई ला बेल ले हन, एहर ना ज्यादा मोटा हे, ना ज्यादा पतला। अउ अब हमन एमा थोड़े से मिश्रण भर लेबो। अब एकर एक साइड ला इसे पकड़ के दाहिना साइड म थोड़े से जगह छोड़ के इसे मोड़त जाबो। जैसे हमन साड़ी वगैरह के तिन्नी बनाथन ना, बस सेम काम एमा करना हे। अउ अब एकर पीछे वाला हिस्सा ला ऐसे पकड़ के आगे वाला म बढ़िया से दबा के बंद कर लेबो। अउ ये देखो संगवारी हो, हमर एक मोमोज बन के तैयार हे। अब हमन बाकी के मोमोज ला भी अइसने बना के तैयार कर लेबो। वैसे आप मन अपन पसंद से एकर डिजाइन ला बना सकत हो संगवारी हो। अउ ये देखव, हमर सब मोमोज बन के तैयार हे। अब हमन एला भाप म पकाबो। इहाँ मैं हर मोमोज ला पकाए बर अइसे जाली वाला थाली ले हव। एहर मार्केट म आसानी से मिल जाथे संगवारी हो, आप मन उहाँ ले एला ले सकत हव। अउ अब एमा थोड़े से घी लगा लेबो, जेकर ले मोमोज हर नीचे चिपकय मत। ये हमन थाली म सब तरफ बढ़िया से घी लगा ले हन। अब हमन एमा एक-एक करके सब मोमोज मन ला रखत जाबो। ये हमन मोमोज मन ला थाली म बढ़िया से रख ले हन। अब हमन चलथन एला भाप म पकाए बर। त इहाँ मैं हर कढ़ाई म पानी ला गरम कर ले हव। अब हमन एमा इसे स्टैंड रख देबो। अगर आप मन करा स्टीमर होही, त आप मन ओमा एला बना सकत हव संगवारी हो। अउ अगर स्टीमर नइ होही, त आप मन एला मोर जइसे कढ़ाई म बना सकत हव। एमा भी बढ़िया बन के मोमोज ह तैयार हो जाथे। ये हमन जाली वाला थाली ला बढ़िया से जमा ले हन। अब हमन एला ढक के 10 मिनट बर भाप म पके देबो। हमन ला एला बहुत ज्यादा नइ पकाना हे संगवारी हो, नइ तो मोमोज हर काफी ज्यादा टाइट हो जाही। 10 मिनट बाद हमन मोमोज ला चेक कर लेथन। आप मन देख सकत हव, हमर मोमोज हर काफी अच्छा से पक चुके हे अउ एहर एकदम मुलायम बन के तैयार होए हे। अब हमन एक-एक करके सब ला प्लेट म निकाल लेबो। अउ ये हमर गरमा गरम मोमोज बन के तैयार हे। हमन एला मोमोज चटनी के साथ परोसबो। अगर आप मन ला मोमोज चटनी के रेसिपी देखना हे संगवारी हो, त आप मन मोर चैनल म जाके देख सकत हव। मैं हर बहुत ही आसान तरीका ले मोमोज चटनी ला बना के बताए हव। आशा करथव आप मन ला आज के मोर वीडियो हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक अउ शेयर जरूर करव। अउ अगर आप मन मोर चैनल म नवा हवव, त जल्दी से मोर चैनल ला सब्सक्राइब कर लव। अउ सब्सक्राइब करे के बाद घंटी वाला बटन ला दबाना झन भूलू संगवारी हो, ताकि मोर हर रेसिपी के वीडियो आप मन तक सबले पहली पहुंच सके।